संगवारी हो, राम राम, जय जोहार। आकाशवाणी रायगढ़ के प्रयास रथे हर एक प्रकार के जानकारी आप मन तक पहुंचाई, साझा करी। संगी हो, तन और मन ला स्वस्थ राखे बर, मस्त राखे बर कई प्रकार के क्रिया करथन। ये क्रिया म नाचे के हे, गाए के हे, अउ हमर कर्म योग हे। संगे संग एक विशेष प्राचीन काल ले चले आत हे संगवारी हो, जो क्रिया हे, ओहर हावे योग अभ्यास के। योग ले का लाभ हो सकत हे अउ स्वस्थ जीवन में योग के का महत्ता हो सकत हे, एकर बारे म जाने बर आज हमर स्टूडियो म हमन आमंत्रित करे हन श्री जगन्नाथ नायक जी ला, जोन मन प्राचार्य हावे अउ ओमन हमर स्टूडियो म उपस्थित हैं। सबले पहली श्री जगन्नाथ नायक जी ला हमर डहार ले राम राम, जय जोहार। आप सभी मन ला मोर तरफ ले भी राम राम, जय जोहार। नायक जी, आप मन से हमन जानना चाहबो कि वर्तमान समय म योग के का आवश्यकता हे, का महत्व हवे? वर्तमान समय में जो खान पान चलत हे, वो खान पान ला देखते हुए योग के बहुत अधिक आवश्यकता महसूस होत हे। हाँ, हाँ। स्वस्थ जीवन जिए बर हाँ। योग हर बहुत बड़े कारगर सिद्ध होथे। जी। एकर लिए हमन नित्य सुबह योग करके अपन जीवन ला स्वस्थ रख सकत हन। हाँ, हाँ। ये दिनचर्या में हमर यहर होना चाहिए। दिनचर्या म अगर शामिल करत हन तो एक प्रकार से ऊर्जा के संचार भी होथे कहिथे। अउ एक प्रकार से हमन देखथन कि जोन मनखे सुतत रथे बिहनिया ज्यादा बेरा तक, ओमा आलसीपन आ जाथे। जी। अउ योग, व्यायाम, कसरत करे ले एला तो विशेष बेरा म ही करना रहिथे। हाँ, एमन के एक समय निश्चित रथे। हाँ, हाँ। वो समय में करे ले लाभ मिलथे। अच्छा। और शरीर ला ऊर्जा मिलथे, ताकत मिलथे। अच्छा, हमन ये भी जानना चाहबो कि योग का होथे, योग के का प्रकार होथे? योग ला वैसे तो सामान्य रूप ले हमन समझबो तो एक प्रकार के जोड़ना होथे। हमन प्राचीन काल ले, सनातन काल ले हमन ये सुनत आए हन कि हमर शरीर में हाँ, हाँ। आत्मा होथे और अच्छा। परमात्मा होथे। अच्छा। और दोनों जब मिलथे तो मोक्ष के प्राप्ति होथे। अच्छा। वैसे स्वस्थ शरीर ला हमन ला राखे बर हे, तो वो स्वस्थ राखे बर कोन कोन चीजें से अपन शरीर ला जोड़बो, वो हर एक प्रकार के योग कहलाथे। अच्छा। तो योग हर हमन तीन स्तर में एला देखथन। हाँ, हाँ। एक तो एकर अंतर्गत आथे सूर्य नमस्कार, और दूसरा में आथे योगासन, हाँ, हाँ। और तीसरा में आथे प्राणायाम। अच्छा। इन तीनों ला हमन यदि प्रतिदिन करत हन, तो हमर शरीर ला पर्याप्त लाभ मिलथे, स्वस्थ रथे और ऊर्जा के संचार होथे। अच्छा, देखा जाए तो आज के दौर म लोगन मन के पास समय कम हे, ऐसे कहिथे, और कुछ मनखे ऐसे भी हावे जोन मन योग अभ्यास ला नियमित दिनचर्या म भी शामिल करिन हे। हाँ, एहर भी बहुत जरूरी हे। जैसे दिन भर व्यस्त रथे, लेकिन वो व्यस्तता के शुरुआत हमर सुबह ले हो जाथे, तो सुबह में ही हमन ला, हाँ। भाई, ब्रह्म मुहूर्त में जाग के हमन ला एकर बर समय निकाल लेना चाहिए। जी। एकर लिए हमन समय निकालबो, तभी हमर शरीर ह स्वस्थ रही। हाँ, हाँ। एकर खातिर मैं सबला आग्रह करिहा कि जो हमर समय जागे के हे, हाँ। हमन मान ल 6 बजे जागत हन, हाँ, हाँ। तो मैं आग्रह करिहा कि 1 घंटा पहली जागे, 5 बजे जागे। हाँ, हाँ। 5 बजे जागत हन तो 4 बजे जागे। एकर लिए एक बार हमन ला 1 घंटा समय निकालना चाहिए। निकालना पड़ही, योजना बनाना पड़ही। बनाना पड़ही। जब तक हमन योजना नहीं बनाबो तो कोई भी चीज सफल नहीं होए। वास्तव में आप मन के कहना सही बात है। और योग ला लेके लोगन मन में भी भ्रांति रहिथे कि अर्रा धुर्रा नहीं करना चाहिए। का एकर बर कुछ विशेष प्रशिक्षण के दरकार पड़थे? हाँ, एक प्रकार के एकर जानकारी होना बहुत जरूरी है कि कौन समय में कौन से योग ला करना, योगासन ला करना, कब सूर्य नमस्कार ला करना, प्राणायाम ला कैसे करना, किस प्रकार करना, का श्वास और प्रश्वास के ओहर रथे। अच्छा। श्वास अंदर लेना हाँ, और हाँ। श्वास बाहर निकालना। अच्छा। तो ये दोनों में हमन ला जब तक जानकारी नहीं रही, हाँ, हाँ। तो ओहर लाभ के जगह में हानि करथे। अच्छा। एकर खातिर बर एक प्रशिक्षक चाहिए या एक जानकार व्यक्ति के सानिध्य में करे बर चाहिए। अच्छा। विशेष करके जानकारी जेला है, वो जानकारी ला हमन प्राप्त कर ली, ओकर बाद ये सब हमन योग, आसन, प्राणायाम ला करें, सूर्य नमस्कार ला करें। जी, जी। जैसे हमर प्रधानमंत्री जी हर अंतर्राष्ट्रीय स्तर में ये योग ला पहुंचाई, 21 जून में हमन मनाथन। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के रूप में। और योग के महत्ता ला विशेष रूप से वैश्विक स्तर में उजागर करे के उद्देश्य ले और लोगन मन ला जागरूक करे के मकसद ले ये दिवस ला मनाए जाथे। लेकिन हमला एकर अगोरा करना नहीं है कि सिर्फ अंतर्राष्ट्रीय योग दिवस के दिन हमन योग करी और फोटो खींची और खींचाई और अपन के जो सोशल मीडिया है प्लेटफॉर्म तिहाँ डाली। हाँ। बल्कि एला नित्य में हमला व्यवहार में का करना पड़ही? प्रतिदिन एकर एक आदत बनाए बर लागही। अच्छा। अपन स्वभाव में लाए बर लागही। हाँ, हाँ। हमन केवल 21 जून के ही एक दिन कर देबो और एकर इतिश्री कर देबो, एकर ले हमन ला लाभ नहीं मिले। बिल्कुल जायज बात है, आप मन के कहना उचित है। और योग ला लेके विशेष रूप से देखा जाए तो लइका मन में भी का एकर असर पड़थे? बिल्कुल, बहुत असर पड़थे। का हे, जोन लइका हर ब्रह्म मुहूर्त में जागथे, सूर्य उदय के पहली जागथे, हाँ। ओकर दिन भर स्फूर्ति हर बने रथे। अच्छा, अच्छा। काबर ओहर ब्रह्म मुहूर्त में जागही, थोड़े बहुत सूर्य नमस्कार कर लिही, 13 सूर्य नमस्कार वैसे नियमतः मानथन, हाँ, हाँ। लेकिन वो भी एक भी, दो भी, तीन भी, जो भी कर लिही, हाँ, हाँ। प्राणायाम जो विशेष करके कोरोना काल में हाँ। हमन ला तीन प्रकार के विशेष रूप से आग्रह किए गे रहिस, वो तीन प्राणायाम ला भी करना चाहिए। अच्छा। और कुछ आसन हे जोन ला हमन खड़े होके कर सकत हन, कुछ ला बैठ के कर सकत हन, कुछ ला पीठ के बल लेट के, कुछ ला पेट के बल लेट के। हाँ, तो हाँ। ये सब ला करे ले हमन ला लाभ अवश्य मिलथे। तो बच्चा मन ला भी अपन अध्ययन अध्यापन में ओहर तुमकी ऊर्जा देथे, ताजगी देथे, एकर खातिर ओमन पढ़े लिखे में भी आगे बढ़थे, ओमन के मानसिक विकास हर भी होथे। कहा जाथे कि योग से जो मनखे जुड़े रहिथे, ओकर शारीरिक हे, मानसिक हे, आध्यात्मिक हे, नाना प्रकार के जो स्वास्थ्य लाभ हे, एहर होथे। वास्तव में अभी देखा जाए वर्तमान में तो योग के प्रति लोगन मन में काफी रुचि बढ़े हे। डॉक्टर मन भी सलाह देथे कि आप मन योग, व्यायाम, कसरत ला करा, लेकिन एला प्रशिक्षक के दिशा निर्देशानुसार करना। बिल्कुल, जब तक प्रशिक्षक हर नी बताही, हमन ओकर बारे में नी जानबो। हाँ। और गलत ओकर स्थिति परिस्थिति ला कर लेबो, जी। तो वो लाभ के जगह में हमन ला हानि पहुंचाही। हानि हो जाही। एकर खातिर हमन ला ओमन के देख रेख में होही तो अच्छा होही, या तो फिर ओमन से हमन ला जानकारी ले ली और जानकारी ले के बाद हमन ओ हिसाब से ओ स्थिति और परिस्थिति में हमन एला योग ला, योगासन ला, प्राणायाम ला, सूर्य नमस्कार ला करी तो एकर लाभ मिलही। जी, एक चीज ये भी कहा जाथे कि योग, व्यायाम, कसरत जो भी है, ध्यान है, ओला बिहनिया करना चाहिए, संझा करना चाहिए का? ऐसे कुछ एकर विशेष मनोवैज्ञानिक धारणा भी है का एकर बारे में? हाँ, एक तो जब भी हमन अपन सनातन जो संस्कृति ला याद करथन, तो ओमे हमर ऋषि मुनि संत महात्मा मन कहिन हे कि ब्रह्म मुहूर्त में जागना और सुबह के हवा लाख रुपए की दवा जो हाँ। ओसे बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सुबह यदि हमन करत हन योगासन ला, सूर्य नमस्कार ला, सूर्य उगते रथे वो समय में, उगते के समय में, और प्राणायाम ला, तो हमन ला जो शुद्ध वायु मिलथे, जी। शुद्ध हवा, हाँ। वो हवा हर सुबह सुबह मिलथे। एकर खातिर सुबह करे ले बहुत अधिक लाभ मिलथे और ये आग्रह किए गिस हे संत ऋषि महात्मा मन के द्वारा कि ब्रह्म मुहूर्त में जागा और योग आसन प्राणायाम ला करा, तो ओकर लाभ हर 100% मिलही। जी। अन्य समय में करे में ओकर जो परसेंटेज रथे वो हर कम हो जाथे। कम हो जाथे, अउ खुला वातावरण में करना काफी लाभप्रद माना गिस हे। हाँ, लाभप्रद माना गिस हे। तो जगन्नाथ नायक जी, आप मन हमर बीच म योग कतका जरूरी हमर स्वास्थ्य बर, एकर बारे में जानकारी देत ह। आखिर में एक अउ आप मन से जानना चाहबो कि हमर श्रोता संगवारी हैं, ओमन ला आप मन का कहना चाहिए? मैं सब श्रोता संगवारी मन ला यही आग्रह करिहां कि आप मन भी जो भी व्यस्त अपन मन के दिनचर्या है, वो दिनचर्या में कम से कम 1 घंटा हाँ, हाँ। आप मन योग, आसन, प्राणायाम, सूर्य नमस्कार बर समय निकाला और अपन जो शरीर है ओला स्वस्थ रखा। काबर आजकल के ये जो रासायनिक दवा माटी के द्वारा जो खान पान, खाद्यान्न उगाए जात है, ओकर बर एक कारगर, यानी रामबाण जोन ला कथन, हाँ, हाँ। वो रामबाण दवाई के रूप में ये योग और आसन और प्राणायाम, सूर्य नमस्कार हर आवश्यक हे। जी। कतना भी दवा माटी करिहा, लेकिन ओहर ओतका कारगर सिद्ध नहीं होय। काबर डॉक्टर मन भी खुद अब कहे बर लगिन ना। एकर लिए मैं आप सभी ला आग्रह करिहा, श्रोता संगवारी मन ला, कि आप मन समय निकाला और अपन के जो भी व्यवसाय आदि हे, जो भी काम धंधा हे, ओला करे के पहली एला 1 घंटा निकाल के अवश्य करा। ऐसे मोर एक आग्रह सब श्रोता संगवारी मन ला हे। जगन्नाथ नायक जी, आप मन हमर स्टूडियो म आवा, अतुक सुघर जानकारी साझा करा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। राम राम, जय जोहार। आप सब मन ला भी, यहाँ के जो भी आकाशवाणी के सब कार्यकर्ता हैं, जेकर माध्यम से सबला जानकारी मिलथे, वो सबला भी मोर तरफ ले भी जय जोहार, राम राम। तो संगवारी हो, कैसे लागिस ये भेंट वार्ता? जरूर साझा करिहा। योग करिहा, निरोग रिहा, मस्त रिहा, स्वस्थ रिहा। अब देवा विदा, आप मन के संगवारी रामविलास पटेल ला विदा। राम राम, जय जोहार।